बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लाखों करोड़ों दुरूदो सलाम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और उनकी आल पर। मैं हूँ कलसूम हाशमी और आप हैं मेरी यूट्यूब फैमिली का हिस्सा। अल्लाह से दुआ है कि आप जहाँ कहीं भी हों खैर खैरियत से हों। अगर अभी तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट्स करें और बेल आइकन के बटन को जरूर प्रेस करें ताकि मेरी आने वाली हर नई वीडियो आप तक पहुंच सके। रावलपिंडी में एक दिल दहला देने वाला वाकया पेश आया कि जिसे सुनकर रूह कांप जाती है। साबुन बनाने वाली फैक्ट्री जहां पर जानवर की बाकियात को जलाकर और खूब पिघलाकर साबुन बनाया जाता है, उसी सिलसिले में एक नौजवान के जिस्म को काट कर उसी में डालकर कढ़ाई में उसके जिस्म को जलाकर पिघलाकर साबुन बना दिया गया। जलाने वाला कौन था, किसने उस बच्चे का कत्ल किया, नौजवान का, उसको क्या मफाद था, इस कदर अजियतनाक और हिब्बतनाक मौत क्यों दी, इसका क्या सिलसिला था, इसके बारे में अपने इस व्लॉग में मैं आपके साथ शेयर करूंगी। लिहाजा शुरू से लेके एंड तक आपने इस व्लॉग में मेरे साथ रहना। नाज़रीन, बहुत ही अफसोसनाक वाकया कि जिसे सुन के इंसान की रूह कांप जाए। पहले कहते थे कि चाचा, ताया, मामा, रिश्ते सब रिश्ते होते हैं नाज़रीन, लेकिन अब जो है एतमाद और एहसास का रिश्ता जो है वो खत्म होता जा रहा है। रावलपिंडी का एक मशहूर मोहल्ला है करीमपुरा, वहां के जो सरबराह है उनका नाम है शेख मोहम्मद अशरफ। इनका एक ही बेटा है जिसका नाम मोहसिन है, 35 साल का है, शादीशुदा है, बाल बच्चेदार है। और ये जो बताऊं आपको, शेख मोहम्मद जो अशरफ है ये कारोबारी शख्सियत है और इनका अपना प्राइस बॉन्ड का काम है। और आपको पता है कि प्राइस बॉन्ड के कामों में लाखों नहीं करोड़ों का काम होता है और ये सिर्फ एतमाद के सिलसिले पर चलता है और उन पार्टियों के साथ जिनके साथ आप भी डीलिंग करते हैं। 26 दिसंबर को शेख मोहम्मद अफजल जो है वो थाने जाता है, रिपोर्ट लिखवाता है कि जो मेरा बेटा है मोहसिन ये जो है रात से घर नहीं आया और हम सब लोग बहुत परेशान है, सारी रात इंतजार किया है। अब सुबह सुबह मैं आ गया हूँ थाने में रिपोर्ट करवाने के लिए। अब जो 26 दिसंबर को शेख मोहम्मद अफजल जो है वो थाने जाता है, अशरफ थाने जाता है, रिपोर्ट दर्ज करवाता है, कहता है सिटी थाने में कि मेरा जो बेटा है वो रात से लापता है। अब पूछा जाता है लोगों से कि अभी वो कहाँ चला गया। पुलिस जो है अपनी तफ्तीश करती है, साथ में दुकानों से पूछती है, फोन डिटेल्स निकालती है, सब कुछ करती है कि किसी तरीके पता चल सके कि जो लड़का है सलमान ये कहाँ गया है। दुकान पर जब जाते हैं प्राइस बॉन्ड पे तो वहां पर पूछते हैं कि इसने आखिरी दफा किससे बात की, तो बाप ने कहा कि ये नहीं पता कि आखिरी दफा बात किससे की है, बस ये 45 लाख रुपया इसने लिया है। 25 दिसंबर को 45 लाख रुपया लिया है और कहा है कि जी मेरी डील हो गई है, 30 कापियां देंगे 1500 रुपए के प्राइस बॉन्ड की और जो पैसे बच जाएंगे उससे और छोटे छोटे प्राइस बॉन्ड में 100, 50, 200 वाला भी खरीद लूंगा। लिहाजा वो 45 लाख रुपया लेकर गया और अभी तक वापस नहीं आया। अब जो है जब फोन डिटेल्स निकाली गई तो वहां पर एक बंदे का नाम शो हो रहा है जिससे वो बार बार राब्ते में था और उस बंदे का नाम था मेहर अली। मेहर अली नामी जो है इस बंदे के साथ जो है मोहसिन राब्ते में था और जो मोहसिन है वो जो है मेहर अली दोनों आपस में कजन है, यानी कि खाला के बच्चे हैं, यानी कि दोनों आपस में खाला खाला के हैं। अब जब ये मोहसिन को पकड़ा, मोहसिन की गुमशुदगी के बाद मेहर अली को जब पकड़ा जाता है, थाने पुलिस लेकर जाती है, तो मेहर अली ने क्या बात बताई, उसने कहा कि मुझे पैसों की बहुत सख्त जरूरत थी। मैंने मोहसिन को कहा कि मेरे पास एक बंदा है जो कि बहुत मजबूर है, उसको 45 लाख रुपए कैश की जरूरत है, प्राइस बॉन्ड वो जो है वो दे देगा आपको और 35-45 लाख रुपया ले लेगा, लिहाजा आप पैसों का बंदोबस्त करें। मोहसिन मेरे पास मेरी फैक्ट्री में आता है, फैक्ट्री में आकर मैं उसे पूछता हूँ, मेहर अली से पूछता है कि तुम पैसे लाए हो, वो कहता है हाँ मैं पैसे लाया हूँ। उसने कहा मुझे रकम दिखाओ, उसने कहा ये देखो मेरे पास रकम है, पार्टी को बुलाओ। उसने कहा तुम चाय पियो। पहले चाय का वो बहुत शौकीन था, पहले चाय का उसने कप पी लिया। जब कहता है मेहर अली कि मैंने रकम देखी तो मैंने उसको एक और चाय का कप जो है वो पेश किया कि वो चाय का शौकीन था और उसमें नशा मिला दिया। उस चाय को पीने के बाद वो बेहोश हो गया। बेहोश होने के बाद मैंने चाकू के वार कर करके उसको मौत के घाट उतार दिया
اور اس کے بعد جو اس کی باقیات ہیں وہ کڑاہے میں ڈال دی۔ میں نے کہا تھا ناظرین آپ سے کہ لڑکے کی جو جسم ہے اس کو چربی بنا دیا گیا۔ یہ جو مہر علی ہے اس کی فیکٹری اسی چیز کی تھی کہ یہ باقیات کو جانوروں کی جلا کر صابن بناتا تھا۔ اس نے محسن کے جسم کو کاٹ کر کڑاہے میں ڈالا اور اس کے بعد اس کو پگھلا کر صابن کی شکل میں لے آیا اور یہ فیکٹری کو بیچ دیا اور اپنے جرم کا بعد میں اعتراف بھی کر لیا۔ پولیس والوں نے پوچھا کہ اس یہ تو کلٹس گاڑی میں آیا تھا، وہ گاڑی کہاں پر ہے؟ گاڑی بھی جو ہے وہ پرووائڈ کروائی گئی، دے دی گئی واپس۔ جو 45 لاکھ روپیہ تھا اس میں سے کچھ رقم جو ہے اس نے کھا لی تھی مہر علی نے، وہ رقم بھی واپس کی گئی۔ پھر مہر علی کے ساتھ پولیس والے بھی جا رہے تھے، جب اس کو تھانے میں پیش کرنے کے لیے تو رستے میں کچھ لوگوں نے اس گاڑی پولیس وین پر حملہ کر دیا اور اس پہ فائرنگ شروع کر دی۔ جب پولیس نے بھی فائرنگ کی، اس فائرنگ کے تبادلے میں جو ہے وہ جو لڑکا ہے مہر علی وہ بھی اپنی جان کی بازی ہار گیا۔ جب اپنی جان کی بازی مہر علی بھی ہار گیا اور مہر علی کی جو باڈی ہے وہ ان کی سپرد کر دی، گھر والوں کو سپرد کر دی گئی، تو یہ جو کیس ہے اس نے اور ہی نوعیت اختیار کر لی۔ ناظرین یہاں پر جو میں نے آپ کو بتایا تھا کہ ناظرین میں یہ نہیں کہہ رہی کہ آپ کو جو رشتہ دار ہیں بے شک وہ آپ کے رشتہ دار ہیں، چاچو، ماموں، تایا، کزن، آگے سے ان کے بچے، سب لوگ رشتہ دار ہیں، سب لوگوں کے ساتھ آپ پیار محبت سے رہ سکتے ہیں، لیکن اعتماد کا اور اعتبار کا رشتہ اب ختم ہوتا جا رہا ہے۔ ان رشتوں پر اعتبار نہ کریں، خاص طور پہ پیسے کے دین لینے میں تعلقات رکھنے ضروری ہیں، تعلقات آپ رکھیں، سب سے رکھیں، لیکن ان معاملات پر خاص طور پہ روپے پیسوں پہ اب وہ وقت نہیں رہ گیا کہ لوگ جو ہیں وہ تعلق سے زیادہ کسی چیز کو اہمیت دیتے تھے پہلے، لیکن اب لوگ جو ہیں وہ تعلق سے زیادہ پیسے کو اہمیت دیتے ہیں اور پیسے کے پیچھے ہی لوگ ایک دوسرے کی جان لیتے ہیں۔ اب یہاں پر مہر علی اور جو محسن ہیں یہ آپس میں خالہ کے بیٹے تھے، دونوں بھائی تھے، کزن تھے۔ اب اگر ایک بھائی اپنے بھائی پہ اعتبار نہیں کرے گا تو کس پر اعتبار کرے گا؟ دنیا میں رشتے تو یہی رہ گئے تھے نا، خالہ کا بیٹا، چاچو کا بیٹا، کزن، تایا، چاچا۔ جب یہ لوگ آپس میں ہی اب ایک دوسرے پہ اعتبار نہیں کریں گے، یہ نہیں میرے کہنے کا مقصد کہ تمام لوگ برے ہیں، تمام لوگ اچھے ہیں، لیکن اعتبار ایک ایسی چیز ہے جو آپ سوچ سمجھ کے کریں گے کہ آپ نے کس پر، اور خاص طور پر رقم کے دینے لینے کے معاملے پر۔ ناظرین لہٰذا آپ نے اب کمنٹ سیکشن میں اپنی رائے کا ضروری اظہار کیجئے گا اور بتائیے گا کہ کیا واقعی اس طرح کے جو معاملات چل رہے ہیں تو دنیا میں اعتبار اور جو تعلق ہے وہ صرف محدود ہوتا جا رہا ہے اور آپ اعتبار کسی پر نہیں کرنا چاہیے۔ اپنے کمنٹ سیکشن میں، میرے کمنٹ سیکشن میں ضرور اپنے رائے کا اظہار کیجئے گا۔ اگر ابھی تک آپ نے میرے چینل کو سبسکرائب نہیں کیا